किस्सा बतावे जातनी। हम बिहार गइल रहली त का कठिनाई झेले के पड़ल, हम आपके सामने प्रस्तुत कर जातनी। केतना बड़ाई करी बिहार वाली बस के, अंदर खूबे भीड़ रहे, कंडक्टर बवाली रहे। बाहर निकल के देखनी तो छतावा बोतल निखाली रहे। चढ़ गई ऊपर, एगो लड़की बैठल है सुपर, कहनी का हो ठीक बा, मार जलस कस के गिर गई पथ से। केतना बड़ाई करी बिहार वाली बस के। बस धीरे धीरे डगरत रहे, दोनों गेटवा खुला रहे। एगो खूबे मोट आदमी खिड़किया के धर के झूलल रहे। कंडक्टर मंगलस भाड़ा, भीड़ में रहनी खड़ा, खइले रहनी पान, बोल देनी हंस के, तू का गइल एक जना के शर्ट पे। केतना बड़ाई करी बिहार वाली बस के। जनता खूबे भरल रहे, ऊपर से नीचे रेल रहे। 10 घंटा के बाद पता चलल ओमा टंकियों न तेल रहे। ठेल के भइल चालू, तबल बेटा गइले सीएम लालू। कहनी का हो चाचा देखो तरह का हाल बा बस के। तबले नोट निकाल के दे दे हले 10 के, हमहू ले ले हनी हंस के। केतना बड़ाई करी बिहार वाली बस। जोरदार ताली होनी चाहिए बच्चे के लिए। बहुत ही जबरदस्त हास्य कविता के साथ आप लोगों के सामने आया था। अब इस